नवाबशाह अॼु 8 मार्च औरतुनि जे आलमी ॾींहं ते पूरी दुनिया समेत नवाबशाह में बि मल्हायो वियो। आलमी ॾींहं जे सिलसिले में गर्ल्स डिग्री कॉलेज नवाबशाह में बि सगा जे तरफ़ां औरतुनि जे आलमी ॾींहं जे हवाले सां हिकु प्रोग्राम मुनक़िद कयो वियो, जंहिंजो कमिश्नर शहीद बेनज़ीराबाद, डिप्टी कमिश्नर नवाबशाह ऐं उस्तादनि ऐं शागिर्दियाणियुनि वॾे अंग में शिरकत कई, जंहिंमें मुख़्तलिफ़ स्कूलनि जे शागिर्दियाणियुनि टेबला पेश कया। जंहिं मौक़े ते कमिश्नर मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त औरतूं दुनिया जो ख़ूबसूरत ज़ेवर आहिनि ऐं औरतूं बि मर्दनि खां घटि न आहिनि। औरतूं हर शोबे में अॻिते आहिनि। मूंखे ॾाढी ख़ुशी थी आहे त अॼु औरतुनि जो आलमी ॾिहाड़ो मल्हायो पियो वञे।